ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯑꯍꯥꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯏꯀꯣꯛꯅꯣꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯑꯃꯗꯤ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ꯫ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯄꯣꯊꯥꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯅ ꯉꯁꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯍꯤꯔꯝ ꯑꯁꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝꯅ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕ ꯍꯧꯔꯛꯈꯤꯕꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯉꯁꯤ ꯍꯤꯌꯥꯡꯒꯩꯒꯤ ꯅꯤꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯔꯊ ꯖꯇ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯔꯤꯕ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯒ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯈꯜꯂꯣꯟꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯒꯦ꯫ ꯂꯣꯏꯅꯅ ꯉꯁꯤ ꯑꯁꯤꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯑꯃꯗꯤ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯃꯐꯝ ꯀꯌꯥꯗ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕꯁꯤ ꯀꯣꯚꯤꯗ-19ꯒꯤ ꯂꯩꯅꯥ ꯂꯥꯏꯆꯠꯁꯤꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯃꯄꯨꯡ ꯐꯥꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯄꯗꯤ ꯌꯥꯔꯝꯃꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯕ ꯂꯩꯖꯩ꯫ ꯑꯗꯨꯃꯛꯄꯨ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯃꯩꯍꯧꯔꯣꯟꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝꯅ ꯑꯃꯁꯨꯡ ꯀꯅꯥꯒꯤ ꯃꯇꯝꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕꯁꯤ ꯍꯧꯔꯛꯈꯤꯕꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯨꯝꯍꯩ ꯍꯔꯥꯎ ꯑꯁꯤꯗ ꯆꯍꯤ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯌꯥꯎꯔꯛꯄꯒꯤ ꯃꯅꯨꯡ ꯆꯟꯅ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯑꯩꯈꯣꯏ ꯈꯪꯃꯤꯟꯅꯍꯧꯕꯒꯤ ꯇꯥꯟꯖꯥꯗ ꯂꯧꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯒꯦ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯆꯍꯤꯆꯥ ꯀꯌꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯤꯡꯊꯧꯔꯣꯜ 68ꯀꯤ ꯃꯇꯨꯡ 67 ꯁꯨꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯃꯩꯗꯤꯡꯉꯨ ꯆꯤꯡꯂꯦꯟ ꯅꯣꯡꯗ꯭ꯔꯦꯟ ꯈꯣꯝꯕ ꯒꯝꯚꯤꯔ ꯁꯤꯡꯅ ꯁꯀꯥꯞꯇ 1797ꯗꯒꯤ 1759, ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ 1915ꯗꯒꯤ 1933 ꯐꯥꯎꯕ ꯄꯥꯟꯈꯤꯕ ꯁꯅꯥ ꯍꯥꯛꯇꯛꯇ ꯃꯩꯇ꯭ꯔꯚꯥꯛꯇ ꯕꯩꯁꯅꯕ ꯙꯔꯃ ꯈꯝ ꯊꯦꯡꯅ ꯆꯥꯎꯈꯠꯈꯤ꯫ ꯂꯩꯕꯥꯛ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯅ శ్రీ ꯀ꯭ꯔꯤꯁꯅꯕꯨ ꯑꯊꯣꯏꯕ ꯂꯥꯏꯅꯤ ꯈꯟꯖꯕ శ్రీꯖꯨꯇ ꯒꯝꯚꯤꯔ ꯁꯤꯡ ꯁꯅꯥ ꯍꯥꯛꯇꯛ ꯑꯁꯤꯗ ꯑꯣꯏꯈꯤ꯫ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯃꯇꯝ ꯑꯁꯤꯃꯛ ꯂꯪꯊꯕꯥꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯗ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯣꯏꯅ ꯄꯥꯜꯂꯤꯉꯩ ꯃꯇꯝꯅꯤ꯫ శ్రీ శ్రీ ꯖꯒꯕꯣꯟꯙꯨꯒꯤ ꯔꯊ ꯖꯇ꯭ꯔꯥ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝꯕꯨ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯆꯅꯤꯡꯗꯨꯅ ꯑꯃꯗꯤ ꯀꯠꯆꯅꯤꯡꯗꯨꯅ శ్రీꯖꯨꯠꯀꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡꯗ ꯂꯦꯞꯈꯤꯗꯨꯅ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯆꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯈꯜꯂꯗꯨꯅ ꯀꯣꯅꯨꯡꯒꯤ ꯕꯦꯗ ꯁꯥꯁ꯭ꯇ꯭ꯔ ꯈꯪ ꯍꯩꯔꯕ ꯕ꯭ꯔꯥꯍ꯭ꯃꯟ ꯄꯟꯗꯤꯠ ꯑꯃꯁꯨꯡ ꯈꯪ ꯍꯩꯔꯕ ꯂꯥꯏꯒꯨꯝꯂꯕ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯀꯨꯞꯅ ꯈꯟꯅ ꯅꯩꯅꯔꯕꯒꯤ ꯇꯨꯡꯗ శ్రీ శ్రీ ꯖꯒꯟꯅꯥꯊꯀꯤ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯑꯆꯧꯕ ꯎꯠꯁꯕ ꯑꯁꯤꯕꯨ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯄ ꯍꯥꯏꯅ ꯂꯦꯞꯅꯈꯤ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯦꯞꯅꯔꯕꯒꯤ ꯇꯨꯡꯗ శ్రీꯖꯨꯠꯀꯤ ꯋꯥꯈꯟꯗ ꯆꯤꯡꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯀꯥꯡ ꯑꯁꯤ ꯑꯆꯧꯕ ꯀꯥꯡ ꯑꯃ ꯑꯣꯏꯍꯟꯒꯦ ꯈꯟꯖꯈꯤ꯫ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨꯅ ꯂꯪꯊꯕꯥꯜ ꯀꯣꯅꯨꯡꯗ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯐꯨꯠ 10 ꯂꯣꯝ ꯄꯥꯛꯅ ꯆꯥꯎꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃ ꯁꯦꯝꯕ ꯇꯥꯈꯤ ꯑꯃꯁꯨꯡ ꯁꯦꯝꯁꯨ ꯁꯦꯝꯈꯤ꯫ ꯀꯥ ꯀꯥꯡꯈꯣꯡ ꯁꯥꯅꯕꯒꯤꯗꯃꯛ ꯍꯩꯔꯣꯛꯇꯒꯤ ꯍꯩꯅꯧ ꯄꯥꯝꯕꯤ ꯌꯥꯟꯗꯨꯅ ꯆꯀꯥ ꯀꯥꯡꯈꯣꯡ 12 ꯁꯥꯍꯟꯈꯤ꯫ ꯑꯃꯅ శ్రీ ꯖꯒꯟꯅꯥꯊ ꯗꯦꯕ ꯈꯔ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯕ ꯃꯆꯤꯟ ꯃꯅꯥꯎ 3ꯒꯤ ꯃꯨꯔꯇꯤꯁꯤꯡ ꯑꯁꯤ శ్రీ ꯒꯝꯚꯤꯔ ꯁꯤꯡ ꯃꯍꯥꯔꯥꯖ ꯁꯅꯥ ꯍꯥꯛꯇꯛꯇ ꯖꯒꯟꯅꯥꯊ ꯈꯦꯇ꯭ꯔꯗꯒꯤ ꯂꯥꯛꯄ ꯄꯥꯟꯗꯥ ꯕꯥꯃꯟ శ్రీ శ్రీ ꯖꯒꯟꯅꯥꯊꯀꯤ ꯃꯨꯔꯇꯤ ꯑꯁꯤ ꯀꯥꯂꯦꯟꯒꯤ 19 ꯄꯥꯟꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯒꯤ ꯂꯃꯥꯏꯁꯤꯡꯗ ꯁꯥꯕ ꯍꯧꯍꯟꯈꯤ꯫ ꯄꯨꯝꯂꯣꯏ ꯂꯣꯏꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯏꯉꯦꯜꯒꯤ ꯏꯔꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯖꯒꯟꯅꯥꯊ శ్రీ శ్రీ ꯖꯤꯕꯟꯌꯥꯁ ꯇꯧꯔꯒ ꯏꯉꯦꯜꯒꯤ ꯅꯤꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯊꯥꯡꯖ ꯅꯨꯃꯤꯠꯇ ꯂꯪꯊꯕꯥꯜꯗ ꯑꯆꯧꯕ ꯀꯥꯡ ꯑꯁꯤ ꯆꯤꯡꯈꯤ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯏꯍꯥꯟ ꯍꯥꯟꯅ ꯆꯤꯡꯈꯤꯕ ꯀꯥꯡ ꯑꯁꯤ ꯁꯀꯥꯞꯇ 1759, ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ 1933 ꯐꯥꯎꯕ ꯄꯥꯟꯈꯤꯕ ꯃꯍꯥꯔꯥꯖ ꯒꯝꯚꯤꯔ ꯁꯤꯡ ꯁꯅꯥ ꯍꯥꯛꯇꯛꯇꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯆꯩꯊꯥꯔꯣꯟ ꯀꯨꯝꯕꯥꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯏꯕꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯊꯥꯡꯖꯝ ꯎꯔꯥꯕꯒꯤ ꯀꯨꯝ ꯁꯛ 1753, ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ 1912ꯒꯤ 12ꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯁꯒꯣꯜꯁꯦꯜꯗ ꯁꯖꯤꯕꯨꯒꯤ ꯁꯪꯀ꯭ꯔꯥꯟꯇꯤ ꯑꯣꯏꯈꯤ꯫ ꯑꯗꯨꯒ 12ꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯊꯥꯡꯖꯗꯅ ꯀꯥꯂꯦꯟꯒꯤ ꯁꯪꯀ꯭ꯔꯥꯟꯇꯤ ꯑꯣꯏ꯫ 19 ꯄꯥꯟꯕ ꯅꯣꯡꯃꯥꯏꯖꯤꯡꯗꯅ ꯖꯒꯟꯅꯥꯊ ꯈꯦꯇ꯭ꯔꯗꯒꯤ ꯂꯥꯛꯄ ꯄꯥꯟꯗꯥ ꯕꯥꯃꯟ ꯖꯒꯟꯅꯥꯊꯄꯨ ꯁꯥꯕ ꯍꯧꯈꯤ꯫ 25ꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯏꯔꯥꯏ ꯀꯥꯡꯈꯣꯡ 12 ꯁꯨꯕ ꯁꯥꯕ ꯍꯧꯈꯤ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯥꯡꯈꯣꯡ ꯁꯥꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯎ ꯑꯗꯨ ꯍꯩꯔꯣꯛꯇꯒꯤ ꯍꯩꯅꯧ ꯄꯥꯝꯕꯤꯅ ꯌꯥꯟꯗꯨꯅ ꯄꯨꯔꯛꯈꯤ꯫ ꯏꯉꯦꯟ ꯊꯥꯗꯤ ꯏꯔꯥꯏ ꯅꯍꯜꯂꯤ꯫ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤ ꯖꯒꯟꯅꯥꯊ ꯖꯤꯕꯟꯌꯥꯁ ꯇꯧꯈꯤ꯫ ꯅꯤꯅꯤ ꯄꯥꯟꯕ ꯊꯥꯡꯖꯗ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯕ ꯍꯧꯏ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯀꯥꯡꯈꯣꯡꯅ ꯇꯛꯈꯥꯏꯗꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯧꯖꯝ ꯁꯤꯐꯥꯏ ꯈꯟꯕ ꯁꯤꯈꯤ꯫ ꯒꯝꯚꯤꯔ ꯁꯤꯡ ꯃꯍꯥꯔꯥꯖꯅ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯈꯤꯕ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯥꯡꯑꯣꯏꯅꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯀꯥꯡ ꯆꯤꯡꯈꯤꯕꯒꯤ ꯋꯥꯈꯜ ꯂꯩꯔꯤ꯫ ꯃꯗꯨꯗꯤ ꯆꯤꯡꯊꯪ ꯈꯣꯝꯕ ꯚꯩꯒ꯭ꯌꯆꯟꯗ꯭ꯔ ꯃꯍꯥꯔꯥꯖꯅ ꯄꯥꯟꯕ ꯃꯇꯝꯗ ꯃꯇꯣꯟ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯅꯣꯡꯄꯣꯛ ꯂꯩꯔꯤ ꯈꯣꯝꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯕ ꯑꯅꯟꯇ ꯁꯥꯏ ꯃꯟꯇ꯭ꯔꯤ శ్రీ శ్రీ ꯕꯤꯖꯣꯏ ꯒꯣꯕꯤꯟꯗꯕꯨ ꯁꯀꯥꯞꯇ 1913, ꯈ꯭ꯔꯤꯁꯇ 1900
हुमद्रामापन लांबन थागी 13 पानबा सेवा फोंजखी मथंग सही की सकाप्त 1700 सुबना अनी ख्रिस्त 1700 मरफूगी हुमनी पानबा नुमित्ता जगन्नाथ क्षेत्र पुरीदगी चंद्रशेखर कौब ब्राह्मण पंदा थोरक्तुना मतोन इबुंगोदा श्री जगन्नाथ सुभद्रा अमसुंग बलभद्र की मूर्ति अहुमबो कसेखी पुनसीबन सही असिमकी इंगेल की निनी पानबा सक्सा मंगाल ममांगदा श्री श्री विजय गोविंद की अखरा मनुंगदा कांग सिंखिबगी वाफम सु लेतब नते मसिना तालिबदी विजय गोविंद की अखरा कांग सिंखिबसी लमांगदोंग कोनुंग श्री जुत गंभीर सिंह महाराज न कांग सिंखिबा सिदगी सही यांखैनिथोई ngakna कांग सिंगले हाइबा सिनी मसि पुनमक असि तोंगान तोंगानबा लाइरिक त पिबिरंबा अमसुंग तोंगान तोंगानबा मियोय सिंगना पिबिरंबा वाखलोन अमसुंग थंबिरंबा वाफम सिंग अदुनी नैनजरिबसि विजय गोविंद हारिबा मफम सिदा कांग सिंखिबा कांग असिदगी हेना मांगजोंगना जगन्नाथ सुभद्रा बलभद्र मूर्ति अहुमबो मैदिंगु टुबी सरायरोंग बगी सना हक्तक सकाप्त 1738 ख्रिस्त 1707 असिदा उड़ीसा लेबाकी कंचनगर कटक चनापुर दगी सी पुरुष जोतम ठाकुर कौब ब्राह्मण अमना तखेल फाव लाक्लगा बामन लेकाई ब्रह्मपुर हारिबा मफम असिदा सैदांगदुना अमसुंग सदा नौदादुना लेखी ब्राह्मण असिना पुरखिबा मूर्ति अहुमबु निथौ द लाई ओइना कटखी महाराजना ब्राह्मणबु लाई पुदुना लाखी हाइदुना मखोइगी युमना लाई पुबम ओइनबा ताकपिखी सना याथंग ताकपिखिबा मतुंग इना हौजिक फाव ब्रह्मपुरद मखोइगी युमना लाई पुबम हाइना कौदुना लाकली लाई असिबु जगन्नाथ अचौबा हाइना कौदुना खंगनरी इबुंगोगी मंदिर ताबा लंबी असिबु जगन्नाथ मंदिर अचौबा लंबी हाइना कौनरमी हौजिकचु कौनरी इबुंगो अनिगी मचल सुभद्रगी कोकथोंदी कजेंग लेना लेतेंगी अदुगा इबुंगो अनिगी कोकथोंना सुराना लेतेंगी हौजी हौजिमक इबेमदी मैतै फनेक मयेक नाइब थोले मसिन मरम ओइदुना मैतै भक्तसिंगना फनेक मयेक नाइब इबेमना थोनखिबगी दमक सही खुदिंगी कटनै ममांगैदगी हौना मणिपुरदा कांग सिंबगी थौरमसी कोनुंगदता सिंगलमी अदुबो मतमना असुम अवनब लाखिबना महाराज सुराचान सिंह न पानबा सना हक्तकदगी कोनुंगदता चिंगलंबा असि मथक्ता मैत्रबाकी लेकाई अमसुंग खुंगंग खुदिमक्तसु कांग सिंबगी थौरम पांथोहनखी श्री श्री विजय गोविंद की कांग सिंबना अयुक सक्सा मांगद सिंगी श्री श्री गोविंद जी की ना नुक्थिल पुंग अमदगी अनि फावबदा कांग सिंगी लेकाई अमसुंग खुंगंगिना कोनुंगी मूर्ति अहुमना मंदिर द लेंसिन खरब मतुंगदा कांग सिंगबा होरगा नुमिदांग वरम फावबा मनुंगसिदा लोसिले मैत्रबागता कांग सिंगबगी थौरम पांथोकलिबा असि श्री जगन्नाथ क्षेत्र की वारी वाखोंबु पुजरगा निंगथौगी जाथंग मतुंग इना मणिपुर पांथोकपा सोयदना ओइगनी हाइबसि थाजनरी हाइरिबो वाफम असि मणिपुर खक्तदा सुंबता नतना श्री जगन्नाथ को निंगजरिबा भारत वर्ष की राज्य सिंह ओइनसु सुमदुना अदम लेरगदा वाफमनी पुनमक असिना हौफम ओइरगा उड़ीसा की जगन्नाथ पुरी सिदगी पुनमक्सि हौरफमनी हाइबसि खंगनरी मसिगी हौरफम अदो अखोइना ममांगदसु दुमक पंजखरे सना लेबाक असिदा हाइबदि मणिपुरद चिंगलिबा कांग असिदि निंगथौगी याथंग मतुंग इना कांग सिंगबगी थौरम असि पांथोक्तुना लाखिबनी कांग सिंगबगी थौरम असि श्री जगन्नाथ क्षेत्रदा मणिपुरद चिंगबा कांग यामना थीना खेनै अदुबो मियोय पुनमक थमोइद इबुंगोगी भक्ति प्रेमना लुखिबना मरम ओयदुना मणिपुरद हौजिक फावबा कांग सिंगबगी थौरम असि पांथोक्तुना लाली मसिनी मैतै अखोइना कांग सिंगलखिबगी असुंबा सलोन अदु सुमना तौबनी ngasi wari asi ai larik amadagi pajabani larik asi khara manna maram oraga miyam de hena khanganing bana maram oraga larik sta mayek mutpa sigumba kya amasu yawi aduna parakku matamda khajitang akon latpa yawraga su tabiri bising na ngakpi gani haibu wafam bi thamjage adugo haribu wafam masina
wari asina kadai fugu sumbage habdusu aikoi amuki hena sidi hena khang haibi yobram bagidi comment box da ibirakduna mapung phana koi khunama hena adum khangmina se abu wafam ji thamjaraga ngasi gi damukti thamjariba wari mati asi matang asoi de tension jage ngang ki sakhibda soi khibi lan khibi yawrasu punamak ngakmina se abu wafam ji thamjaraga punampu amukasana kurumjari kanglei pakna yai fare